ना कीजे, तेरा रूप अनंत नाथ, मैं कैसे मूर्ति बनाऊं, मन बानी से सदा परे तुम, कैसे तुम्हें रिझाऊं। चाहे मिलो न मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, श्वास चले जब तक इस तन में, गुणगण तेरा गाऊं। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। मनोजवं मारुत तुल्य वेगम, जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठम, वातात्मजं वानर युद्ध मुख्यम, श्री रामदूतम शरणं प्रपद्ये। प्रेम से बोल हनुमंतलाल महाराज की जय। कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया वो। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया वो। ओ शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया वो। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया वो। आके सभा मा मैया, आके सभा मा दाई, लाज के बचइया वो। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया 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 वो। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नान्हे नान्हे लइका दाई, झन करबे तैं दूजा माँ। नान्हे नान्हे लइका वो दाई, झन करबे तैं दूजा माँ। नान्हे नान्हे लइका दाई, झन करबे तैं दूजा माँ। नान्हे नान्हे लइका वो दाई, झन करबे तैं दूजा माँ। आके सभा मा मैया, आके सभा मा दाई, बिगड़ी के बनइया वो। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया। शारदा भवानी माँ, लागंव तोर पइया वो। प्रेम से बोल शारदा मैया की जय। जय जोर से बोलना हे दाई ददा, हाथ ऊपर जोरदार, सबने जयकारा लगाना हे। अउ जय कबे तब, हाँ, भक्ति के प्रथम सीढ़ी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही दिन नारी मन बर पति देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी कथा सब श्रवण करत रहे, कइसे? हे नी? हाँ, पतिच परमेश्वर। भारद्वाज जी बोलत रहिन नी, ये त कथा के सार इही हे रे भैया, जो कथा सुनत हस, ओला हृदय से मान ले। कइसे? अउ हृदय में ग्रहण करबे तब तो कथा के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़ा बड़ा पावन धाम जालबांधा में आज सुंदर भक्ति माता बंधाय, हे नी? हाँ। अब भक्ति के आगमन होथे, तहाँ इहाँ भगवान के आगमन होथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्ति भक्त भगवंत गुरु अउ चतुर नाम बपु एक, तिनके पद वंदन करे नासय विघ्न अनेक। कइसे? ओकर नाम ल लेबे अउ नी कई प्रकार के, हाँ, पाप के नाश हो जाथे, ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, भगवान के कथा म सब सम्मिलित हो जाए, मन आनंद हो जाए, तब कथा के रस प्राप्ति होथे। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। वंदहु गुरु पद पदुम परागा जी, पदुम परागा। वंदहु गुरु पद पदुम परागा जी, पदुम परागा। सुरुचि सुवास सरस अनुरागा, सरस अनुरागा। सुरुचि सुवास सरस अनुरागा, सरस अनुरागा। कपि अमि उरि मय चूरन चारु, कवन सकल भव रुज परिवारु। सुखित साधु तन विमल विभूति। जथा सुअंजनी आन द्विज, साधक सिद्ध सुजान। कौतुक देखत सैल बना, भूतल भूरि निधान। कौतुक देखत सैल बना, भूतल भूरि निधान। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को, देते राम किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जा। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ऐसे सबके हाथ ऊपर होना चाहिए। अरे भगवान ला मांगना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बिना मांगे कोई चीज ह मिल जाही वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कम से कम ओकर दरबार में आए हन, त उही दाता हे दादा। ये जतका जीव हन ना, सब भिखारी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। राम एक देवता, पुजारी सारी दुनिया, दाता एक राम। तो देने वाला केवल एके झन हे, परमात्मा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हमन सब याचक अन, मांगने वाला। अब मांगबेच नहीं त बिना मांगे कोई चीज मिल जाही का? कइसे? त हाथ ऊपर जोरदार, कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। हाथ ल अइसे टांगो, अउ जे नी भजे तेला भक्क ले देव। इहाँ जगह नी पूरत हे, जा सुतबे कर। वो नी भजे ते मोला देखे ल नी भाय, मैं बता दे। कइसे? भई, अब दुनिया भर के परपंच ल गोठियाए बर थोरे मंडप बने जी। कइसे? इहाँ आए हस ना त केवल कथा म मन लगे, अउ मन ह नी लगत हे, त ये जगह ल जाते हे, वो तोला फायदा नी मिले, मैं बता दे। ये जगह म आके तोर शरीर ह अंते चल दिस, मन ह अंते भाग गे, त फेर का मतलब ये कथा पंडाल में बइठे से? कइसे? तब बइठा था, तब बने बइठ। अउ राम के नाम ह कोनो बोले, हे नी? कोई मंडली बोले, देख बोलही तब बने बोलही वाला बात नहीं। भगवान, मइनसे भले दूसरा हे, कथा भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? दाढ़ीच वाला ह बोलही, चोवा चंदन लगाए हे तीच ह बोलही, बने बने पहिरे हे तीच, अइसन वाला बात नहीं। जइसे भगवान के कथा ला चाहे कोई बोले, पहली कौआ ह बोले, कौआ काग भुसुंड। कइसे? कौआ गोठ सुहाथे, छानी मा काकरो घर बइठ दिए, तो कहा का रहा है, सगा बलाए बर कथन। कइसे? लेकिन काग भुसुंड महाराज हा, यानी गरुड़ के संशय दूर कर दिस। काबर? भले बोलइया कौआ हे, लेकिन कथा ह भगवान के ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये पावर हे, बोलइया म ध्यान नहीं, कथा म ध्यान। कइसे? हाँ। बोलइया ल नहीं देखना चाहिए। ता एक जगह उसने कथा म गे रहन गा, अउ चलत रहा कीर्तन, अउ कीर्तन चलत रहा त एक जगह, भाई उसने प्रसंग रिहिसे, आघू म बइठे रहा एक झन डोकरी माता रो डारिस हो। मैं केहेंव दाई, ते कथा म विभोर होगे, बड़ा भक्ति ना। कथे बबा, मैं कथा वथा के सुन के नहीं रोत हों, त कइसे? मोर घर बोकरा रहिस, तेकर दाढ़ी तोरे जइसन रिहिसे। मैं तो दाढ़ी देख के रोवत हों कि हत तोरे दुखही के हम। ते आए त बोकरा ल सुरता करत हस तुम। ये, तब भाव अलग मत हो भाई, भाव ह एक रहा भगवान के चरण में, तब कथा म आनंद आथे। हे, त हाथ ऊपर जोरदार ताली बजा, मन आनंद हो जाए, है ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा। आओ, आओ बेटी, आओ। वो तीनों झन खड़े होते मन आओ। काबर तुमन हड़ताल बरोबर खड़े हो? बइठ जा, जगह हे। ये तो सब बात हे नहीं, बतात काला हंव अउ का समझथे, वो रुख के तरी म अइसे खड़े। ये का करही, आ हे बाबा ते हे कइसे? अउ कथा बोले बर आए ना, मन चोरी डकैती करे बर आए ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जा। ताजा। जय सिया राम, भरत प्रिय राम। जय सिया राम, भरत प्रिय राम। जय सिया राम, लखन सिया राम। जय सिया राम, लखन सिया राम। जय सिया राम, भरत प्रिय राम हो। जय सिया राम, भरत प्रिय राम हो। जय सिया राम, लखन सिया राम हो। जय सिया राम, लखन सिया राम हो। जय सिया राम, लखन सिया राम। जय सिया राम, लखन सिया राम। जय सिया राम। गाय लागही दाई ददा हो। मोर गुरु पानी बेटा, अरे जिहाँ भी जाबे पहिली भजन करवा लेबे रे, अउ भजन करवाबे तब आत्मा निर्मल हो जाथे। तब निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। तो मन में कपट मत रहे काकरो प्रति, छल छिद्र मत रहे, अउ आत्मा निर्मल होथे तब भगवान के पदार्पण होथे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। जय सिया राम, लखन सिया राम। जय सिया राम, लखन सिया राम। जय सिया राम, भरत प्रिय राम। जय सिया राम, भरत प्रिय राम। जय सिया राम, लखन सिया राम हो। जय सिया राम, लखन सिया राम हो। जय सिया राम, भरत प्रिय राम हो। जय सिया राम, भरत प्रिय राम हो। जय सिया राम, लखन सिया राम। जय सिया राम, लखन सिया राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो अयोध्यापुरी में राज करत हे भगवान राम, रावण ल मार डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राम जी अउ सीता जी अयोध्या में राज बसा हे, है नी, राजा राम अउ जानकी रानी, आनंद अवधि अवध रजधानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम राज के वर्णन होथे, राम असन आज तक कोई राजा होइन, न आगे चल के रिहिन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक सुंदर राज। अरे भगवान ह राज करही तेकर, हाँ, बखान कइसे नहीं होही जी? स्वयं परमात्मा जनम ले हे अउ दुनिया ल चलाय के ठेका ले हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर जगह ल अउ कोनो ले सकथे का? अउ कतको राजा होही, लेकिन राम राज के ही वर्णन होथे, दूसरा राज करे तेकर वर्णन नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा राम जानकी रानी अउ सुंदर आनंद से राजधानी में, हाँ, निवास करे हे भगवान राम अउ लक्ष्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आनंदपूर्वक अयोध्यापुरी में संतुलन बने हुए हे, प्रजा पुत्र के भांति सेवा करत हे भगवान राम। कइसे? एक दिन के बात हे, शंकर जी महाराज माला जाप करत हे। हाँ, शिव जी के नाम के जाप करना हे शंकर जी ला। कैलाश में बइठे हे अउ माला धरे हे, अइसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे अउ माला जाप करत हे दादा, जपो राम नाम के माला गा भोला, जपो राम नाम के माला ना। जपो राम नाम के माला गा भोला, जपो राम नाम के माला ना। जपो राम नाम के माला गा भोला, जपो राम नाम के माला ना। जपो राम नाम के माला गा भोला, जपो राम नाम के माला ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माला जाप करत करत रात बीतत हे गा। हाँ, हे नी? पार्वती मैया कथे, ये खात लेतिस दई, अउ खा लेतिस तहन जपत रहतिस, एकर रात दिन खाली माला जपई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के उपरहा काम रथे, जल्दी खाए पिए ल देतेन, बर्तन भाड़ा ल मांजतेन अउ सुततेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? चाहे वो देवी होय, अउ आपो मन देवी हो अपन अपन घर के। अउ काम जल्दी सरक जाय त जल्दी आराम करथे। ये माता मन उपरहा काम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती घलो कहे लगे, भोजन ल पा लेव महाराज। कहे लगे पार्वती, लाख काम छोड़ के भोजन करो अउ करोड़ों काम छोड़ के भजन करो। कइसे? अरे भजन ल करन देवो, खवई पियई सबर दिन हे। अउ रात दिन दई एकर माला जपई। कइसे? आधा रात ले तोला देखत रहबो। शिव जी कथे तोला खाना हे, खा डार, त पति नी खाय त नारी थोरे खा डारही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नारी के के ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। ए पार्वती मैया कहे लग, अब आधा रात होय, कहीं होय दई, तोला भोजन कराय बिना मैं थोरे खाहूं महाराज। कइसे? त देखे लग गे कहाँ अयोध्यापुरी ला। रहा तो मोर चेली बेटी का करत। त सीता जी कोन हे? गौरी माता के चेली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गौरी पूजा करी तब राम के प्राप्ति होहे। हाँ, बिना देवी देवता के आशीर्वाद बिना नहीं। हाँ, पति नहीं मिले, न पत्नी नहीं मिले, तब तो भगवान के दरबार में जाथे जी आदमी ह। कइसे? सीता जी पूजा करिस, राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस, कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस, अर्जुन ल पागे, त तुमन पूजा करहू, चैतू नहीं मिलही वा। तुंहर गांव के चैतू नहीं भाई, उदाहरण हे। हे नहीं, ओकर पांव परत हन बबा, काकरो नाव होही त। ये, त जो इच्छा करबे तेल पूर्ण करत हे। शिव जी पूजा करबे ना, त सुंदर पत्नी मिलही। हाँ, कइसे? गौरी मैया पूजा करबे सुंदर, हाँ, पति मिलही। हाँ, त तो बोल बम जाथे टूरा मन, कांचा चड्डा ल पहिर के फोरा करत ले, ये हो, का हो, भोले बाबा जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे, या मरे बर हे का? शंकर कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा, ओकर असन गोरा पुरुष नहीं हे दादा, शंकर जी असन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओकरे आशीर्वाद से राम के प्राप्ति होहे, कोन ला? सीता जी ला। हे नी? जब वाटिका में देखिस भगवान राम ला, त सीता जी गौरी मैया के दरबार चल दिस। त माँ, स्वयंवर में मोला उही पति मिले, हाँ, राम असन पति मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब आशीर्वाद दे कोन हा? गौरी माता। तब मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल सिय हिय हरष न जाई कही, मंजुल मंगल मूल बाम अंग फड़कन लगी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त गौरी माता के आशीर्वाद से राम के प्राप्ति होहे। कोन ला? सीता जी ला। त ओकर चेली नहीं होगे गा? त रहा तो चेली बेटी का करत हे किहिस नी, त राम सरकार के चरण सेवा करत रहे। कोन हा? सीता माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति चरण सेवा करिस अउ शयन करे गा राम जी अउ सीता जी। ओतकी जुवार, हाँ, पार्वती मैया लीला रच दिस, दुनिया मोला जानथे दई, तो अइसे लीला रचहूं त अउ देवी मन के उद्गार हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान लगा कथा सुनहू, ये टीवी में भी नहीं दे ना, ये रामायण में नहीं है कथा बोलत होते। कइसे? हव, ये ध्यान लगा कथा सुनना हे, दूसरा रामायण के कथा हे। हाँ, मार्मिक कथा हे, थोड़ा पकड़े लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामचरित मानस के कथा सब श्रवण करतेच हो। अउ रामायण हे, रामायण सतकोटि अपारा, तो संत मन के माध्यम से प्राप्ति होय। अब प्राप्ति होय तेला बोले बर तो हमन जनम धरे हन, हे नी? कथा ल बोलना चाहिए। त जो चीज हा, हाँ, नी मिले हे, ते चीज ला प्राप्त करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी बोलत रहिन कई झन, चें को, री को वाला ल कबे गा कहे। ओला तो YouTube में कतको सुनत हो, हे नी? नी सुने हे तेला सुनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो सुंदर कथा ध्यान लगा के सुनना हे, बता दे ओला। ध्यान लगा के कहाथे कर। अंते नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सीता जी सपना देखाय बा, पार्वती मैया सोचे लगे, अइसे लीला रच दूं, त दुनिया में देवी मन का उद्गार हो जाय, मोर साथ में उकरो पूजा हो जाय। अइसे कहिके लीला रचे लगे, त सपना देखाय बर कोन ला बलाथे ददा? योग माया ल बलाय लगे। अरे योग माया, योग माया, अउ तुरा चलिया।